सरकार हासल करी लैग। आतंकवाद मुक्त जम्मू कश्मीर दा लक्ष्य, आखेआ गृह मंत्री अमित शाह होरें। संसद दे स्याले आह्ले इजलास च कार्रवाई दे पालन च कमी दा कारण विरोधी धड़ें आसेआ कीता गेदा हंगामा, आखेआ संसदीय मामलें दे मंत्री किरण रिजिजू होरें। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें शामिल होइयै सशस्त्र सीमा बलें दे 61वें स्थापना दिवस समारोह च एसएसबी दी निश्ठा दी कीती सराहना। ते भद्रवाह च जनवरी म्हीने दे अद्ध थमां शुरू होग स्नो फेस्टिवल। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुंदा स्वागत ऐ। में आरती शर्मा ते हुन पेश न खबरां तफसील कन्नै। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें जम्मू कश्मीर दी सुरक्षा स्थिति दा जायजा लैने लेई कल इक उच्च स्तर दी बैठक दी प्रधानता कीती। जम्मू कश्मीर दे लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें बी सुरक्षा एजेंसियें दे सीनियर अफसरें दे कन्नै इस बैठक च हिस्सा लैता। केंद्री गृह मंत्री होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी आतंकवाद गी बिल्कुल बी बर्दाश्त नेईं करने आह्ली नीति उप्पर चलदे होई सरकार जम्मू कश्मीर गी आतंकवाद मुक्त बनाने दे अपने लक्ष्य गी तौले गै हासल करी लैग ते एह्दे लेई हर चाल्ली दे संसाधन हासल करोआए जाङन। केंद्री गृह मंत्री होरें आतंकवाद दियें घटनाएं, घुसपैठ ते आतंकवादी संगठनें आसेआ नौजवानें गी भर्ती करने दे मामले च महत्वपूर्ण कमी आह्नने लेई सुरक्षा एजेंसियें दे जतनें दी सराहना कीती। श्री शाह होरें इलाके च दबाव बनाने आह्ली ते आतंकवाद मुक्त बनाने आह्ली योजना गी आंदोलन दे रूप च अमलावरी करने पर जोर पाया। संसद दे दमैं सदन अज्ज अनमित्थे समें गितै स्थगित करी दित्ते गे। अज्ज बडलै जिसलै लोकसभा दी कार्रवाई शुरू होई तां विरोधी धड़ें दे सदस्यें नारे लाना शुरू करी दित्ता। शोर शराबे च स्पीकर ओम बिरला होरें सांसदें गी सदन दे कनूनें मताबक कम्म करने गितै आखेआ ते संसद दे कुसै बी गेट उप्पर विरोध प्रदर्शन करने थमां परहेज करने लेई आखेआ। उ'नें आखेआ जेकर इस गल्ला मताबक कम्म नेईं कीता गेआ तां उंदे उप्पर कार्रवाई होई सकदी ऐ। सदन च शोर शराबे करी राज्यसभा दी कार्रवाई पैह्ले 12 बजे तोड़ी स्थगित कीती गेई। चेयरमैन जगदीप धनखड़ होरें संसदीय कार्रवाई पर चिंता बुज्झी ते आखेआ जे शोर शराबा लोकें दे विश्वास ते मेदें दा मजाक ऐ। संसद दे स्याले आह्ले इजलास च लोकसभा च 54 फीसद कार्रवाई दर्ज कीती गेई, जेल्लै के राज्यसभा च 40 फीसद कार्रवाई दर्ज कीती गेई ऐ। इजलास दे समापन परैंत नमीं दिल्ली च मीडिया गी जानकारी दिंदे होई संसदीय मामलें दे मंत्री किरण रिजिजू होरें आखेआ जे कार्रवाई दी शरह बड़ी घट्ट ऐ ते हर कुसै गी इस बारै सोचना लोड़चदा। मंत्री होरें कल संसद च होई दी घटना दी बी निंदेआ कीती, जेह्दे च भाजपा दे दो सांसद जख्मी होई गे हे। शीतकालीन सत्र का प्रोडक्टिविटी की दृष्टि से, कामकाज की दृष्टि से लोकसभा 54.5 परसेंट और राज्यसभा में लगभग 40 प्रतिशत का काम हो पाया है। हम इससे संतुष्ट नहीं हैं। विपक्षी दलों के कई सदस्यों ने संसद में बाधित करके कामकाज का जो हमारा गति है, इसमें काफी रोक लगाया, जिसका वजह से प्रोडक्टिविटी जो रेट है, कामकाज का जो प्रतिशत है, वो काफी कम हुआ है। द'ऊं विधेयक जिंदा सरबंध इक देश इक चुनाव कन्नै ऐ, संयुक्त संसदीय समिति गी भेजी दित्ते गे न। एह् समिति संसद दे अगले सत्र दे खीरी हफ्ते दे पैह्ले दिन सदन च एह्दी रिपोर्ट पेश करोग। होरनें सदस्यें दे अलावा इस समिति च जेह्ड़े वरिष्ठ नेता शामिल न, उंदे च भाजपा नेता पीपी चौधरी, अनुराग सिंह ठाकुर, कांग्रेस नेता प्रियंका गांधी ते मनीष तिवारी, एनसीपी एसपी दी सुप्रिया सुले शामिल न। 2024 and resolves that the following members of the Rajya Sabha be nominated to serve on the said joint committee. Thank you, sir. Motion moved. Those in favor will please say aye. Those against will please say no. I think the ayes have it. The ayes have it. The ayes have it. The motion is adopted. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल्लै थमां कुवैत लेई अपना दो रोजा दौरा शुरू करङन। इस दौरे दौरान प्रधानमंत्री होर कुवैत दे नेताएं कन्नै गल्लबात करङन। प्रधानमंत्री होर कुवैत च प्रवासी भारतीयें कन्नै बी गल्लबात करङन। नमीं दिल्ली च मीडिया गी संबोधित करदे होई सैक्रेटरी अरुण कुमार चटर्जी होरें दस्सेआ जे कुसै भारतीय प्रधानमंत्री दा पिछले 43 ब'रें च एह् पैह्ला दौरा ऐ। केंद्री गृह मंत्री अमित शाह होर पश्चिमी बंगाल च अज्ज मनाए जा करदे सशस्त्र सीमा बल दे 61वें स्थापना दिवस समारोह च मुक्ख परौह्ने दे तौर पर शामल होए। इस मौके पर श्री शाह होरें शहीद जोआनें गी श्रद्धांजलि दित्ती ते फ्ही परेड दी सलामी लैती। समारोह दौरान गृह मंत्री होरें बल दे कर्मियें च बहादुरी दे इनाम बी तकसीम कीते। उ'नें आखेआ जे एसएसबी भारत दी नेपाल ते भूटान कन्नै लगदी 2450 किलोमीटर लम्मी सुरक्षा सीमा दी पूरी तनदेही कन्नै रक्षा करदी ऐ। उ'नें आखेआ जे नशीले पदार्थें दी तस्करी पर रोक लाना बी एह्दी जिम्मेदारियें च शामल ऐ। श्री शाह होरें 1963 च कायम कीते गेदे इस बल दे जोआनें ते अफसरें आसेआ लगन ते तनदेही कन्नै अपना फर्ज नभाने लेई उंदी सराहना कीती। एक महत्वपूर्ण भूमिका निभाई है। भारत और नेपाल की मैत्री संधि की मर्यादा का हर हालत में सम्मान करते हुए नो मैंस लैंड में 1100 से ज्यादा अतिक्रमण को एसएसबी के द्वारा हटाया गया। ये मैं मानता हूं कि बहुत बड़ी उपलब्धि है। भद्रवाह विकास अथार्टी आसेआ भद्रवाह स्नो उत्सव मनाने दियां त्यारियां कीतियां जा करदियां न, जेह्ड़ा जनवरी दे अद्ध च मनाया जाग। अथार्टी दे मुक्ख कार्यकारी अफसर होरें वादी दी उच्चें प्हाड़ें उप्पर स्थित सैलानी थाह्र जेई वादी दे कीते जा करदे सुधार दा जायजा लैता। इस मौके पर उ'नें आखेआ जे सैलानियें गी हर चाल्ली दी बुनियादी स्हूलतां हासल करोआने लेई अस प्रतिबद्ध आं ते इस सिलसिले च असें बक्ख-बक्ख चाल्ली दे कम्म शुरू करी दित्ते न, जिंदे च शौचालय दा निर्माण, मौसम दे प्रभाव गी रोकने आह्ले इग्नू हट्स, 24 घैंटे बिजली सप्लाई हासल करोआने ते मोबाइल संचार संपर्क दे कम्म शामल न। इस वक्त हम भद्रवाह के प्रसिद्ध पर्यटन स्थलों में एक जाई में मौजूद हैं। जी सर, किस तरीके से डेवलप किया जा रहा है जाई को, ताकि जो कमिंग विंटर फेस्टिवल है? जहाँ तक विंटर फेस्टिवल की आपने बात करी है, तो कोशिश रहेगी कि इस साल भी यहाँ पर हम पहले तो ऊपर वाले से दुआ करते हैं कि जल्दी बर्फ पड़े और विंटर स्नो फेस्टिवल यहाँ हो। और कहीं ना कहीं पहले से काफ़ी इम्प्रूवमेंट है फैसिलिटीज़ में, और हम चाहेंगे कि आगे भी और इंफ्रास्ट्रक्चर जो यहाँ पर कमियाँ हैं, जो फैसिलिटीज़ हैं, उनको थोड़ा इम्प्रूव किया जाए। श्रीनगर शैह्रा च जंदी रातीं -6.2 डिग्री तापमान दर्ज कीते जाने कन्नै एह् इस मौसम दी हुनै तोड़ी दी सभनें कोला ठंडी रात ही। एह्दे कन्नै गै वादी दे मौसम च ठंड होर बधी गेई ऐ। इस कारण वादी दे नेकां जल स्रोतें पर बर्फ जमी गेई ऐ, जिंदे च मशहूर डल झील बी शामल ऐ। इस दौरान शैह्रा दे नेकां इलाकें ते वादी दियें दूइयें थाह्रें पर पानी सप्लाई पाइपें च बी कड़ाके दी ठंड कारण पानी जम्मी गेआ ऐ। श्रीनगर शैह्र ते दूए मैदानी इलाकें च मते चिरें थमां मौसम खुश्क रौह्ने कारण खंघ ते जुकाम जनेही बमारियें च बाद्धा होआ करदा ऐ। सेह्त ते परिवार कल्याण दे केंद्री राज्य मंत्री प्रताप राव जाधव होरें आखेआ जे भारत दा UPI payment system digital payment दे क्षेत्र च संसार च क्रांति लेखा बनियै उब्भरेआ ऐ। उ'नें आखेआ जे पिछले म्हीने 21,55,000 करोड़ रपेऽ दा यूपीआई राहें लेन-देन होआ। श्री जाधव होरें एह् गल्ल नमीं दिल्ली च मीडिया कन्नै जन धन आभार ते मोबाइल जैम ट्रिनिटी बारै गल्लबात करदे होई आखी। जो महिलाएं के द्वारा खोले गए और 67% जो खाते हैं वो रूरल एरिया में, ग्रामीण क्षेत्रों में खोले गए। इसमें से देश के गरीब, पिछड़ों, महिलाओं और दूर दराज के क्षेत्रों में रहने वालों के बैंक खातों तक पहुंचने में यह योजना पूर्णतः सफल रही है। शहीद सिपाही मोहम्मद ताज हुंदे भ्राऽ ने श्रीलंका जाइयै अपने भ्राऽ दी कब्र दा जीर्णोद्धार करने ते नमाज अदा करने दी इच्छा प्रकट कीती ऐ। मोहम्मद ताज पुंछ जिले दे चुंगन ग्रां दे रौह्ने आह्ले हे ते 1999 च भारती सेना दी यूनिट च सेवा दिंदे होई शहीद होई गे हे। एह् यूनिट श्रीलंका च गृह युद्ध दौरान भारती शांति सेना तैह्त तैनात कीती गेदी ही। मोहम्मद आजम होरें सरकार ते सेना गी उंदी श्रीलंका यात्रा दी सुविधा ते कब्र गी नमें सिरे दा बनाने गितै मदाद मुहैया कराने दी अपील कीती ऐ। तो उनकी खबर हमें 15 दिन के बाद आई थी। उसके बाद जो है, हमने बहुत बार कोशिश की 15-20 साल पहले कि हम जाएं, उनकी ग्रेव देखें, ठीक है या टूटी हुई है, जो भी है। तो गवर्नमेंट से अप्लाई की, गवर्नमेंट ने नहीं जाने दिया। अब ये मौजूदा जो सरकार है, इससे रिक्वेस्ट है कि हमें वहाँ जाने दें। तो मेरे जेठ की वहाँ पे डेथ हो गई थी श्रीलंका में, तो गवर्नमेंट से यही गुजारिश है कि हमें वहाँ पे लेके जाएं, वहाँ जाके हम कब्र की तामीर करें और फातिहा ख्वानी। डोडा च तपैदिक दी बमारी गी खत्म करने लेई इक महत्वपूर्ण योजना तैह्त जिले च राष्ट्री तपैदिक मुक्ति प्रोग्राम तैह्त बालिगें लेई बीसीजी टीकाकरण प्रोग्राम शुरू कीता गेआ। इस प्रोग्राम दी शुरुआत डोडा दे डिप्टी कमिशनर होरें कीती ते इस तरीके जम्मू कश्मीर च इस चाल्ली डोडा जिला इस प्रोग्राम गी शुरू करने आह्ला शुरुआती जिला बनी गेआ ऐ। इस मौके पर बोलदे होई डिप्टी कमिशनर होरें तपैदिक खिलाफ मनुक्खें च अंदरूनी शक्ति बधाने ते खासतौर पर रोग दी संभावना आह्ली आबादी च बालिगें लेई शुरू कीते जा करदे बीसीजी टीके दे म्हत्तव गी उजागर कीता। तो जो वैक्सीन है, आज तक एडल्ट्स को नहीं दी जाती थी। अब एक प्रॉपर सर्वे करने के बाद, प्रॉपर लोगों की कंसेंट लेने के बाद आज हमने पहली वैक्सीन दी है। मुझे उम्मीद है कि under this adult BCG vaccination, we would be able to safeguard our adult population, specially our older citizens, जो इम्यूनिटी जिनकी डाउन हो जाती है और जो सबसे ज़्यादा वल्नरेबल होते हैं। तो शुरुआत हमने बुज़ुर्गों से की है। उसके बाद जब ये स्टडी 3 साल तक हम इनको पूरा वॉच करेंगे और इनकी पूरी सर्वेलेंस होगी कि इनकी हेल्थ कंडीशंस ठीक रहें, उसके बाद ये तमाम एडल्ट पॉपुलेशन के रिलीज़ कर दिया जाएगा। जिला मैजिस्ट्रेट सचिन कुमार वैश्य होरें भारत पाक बन्ने कन्नै सुरक्षा दा जायजा लैने गित्तै जिला स्तर दी सुरक्षा स्टैंडिंग कमेटी दी मीटिंग लाई। पुलिस दे सीनियर सुपरिटेंडेंट जोगेंद्र सिंह होरें बक्ख-बक्ख सुरक्षा एजेंसियें ते सुरक्षा बलें दे अफसरें कन्नै इस मीटिंग च हिस्सा लैता। बन्ने दे कन्नै लगदे इलाके दी सुरक्षा यकीनी बनाने गित्तै इस मीटिंग च बक्ख-बक्ख एजेंसियें दे आपसी तालमेल दी म्हत्ता पर जोर दित्ता गेआ। डोडा दे डिप्टी कमिशनर हरविंदर सिंह होरें भाला ते परानू इलाके दा व्यापक दौरा लाया तां जे मकामी बजारें, जन शकैतें ते निर्माणाधीन बुनियादी ढांचा प्रोजेक्टें दा जायजा लैता जा। अपने इस दौरे दौरान डिप्टी कमिशनर होरें समेयान दी गुणवत्ता बनाई रक्खने दी हिदायत, चीजें बस्तें दे बाद्धू भाऽ लाने गी रोकने लेई कीमतें पर निगरानी रक्खने ते स्वच्छता मानकें दे पालन दा जायजा लैने लेई मकामी बजारें दा दौरा लाया। परानू बजार च डिप्टी कमिशनर होरें दुकानदारें दी बजार दे बुनियादी ढांचे कन्नै सरबंधत शकैतें गी दूर करने, शिड़कें स्हूलतें ते बुनियादी स्हूलतें दी उपलब्धता बारै दुकानदारें कन्नै गल्लबात कीती। कठुआ दे डिप्टी कमिशनर डाक्टर राकेश मिन्हास होरें जिले च चलाए जा करदे पोषण प्रोजेक्टें दी रफ्तार दा पूरा पराता जायजा लैता। डिप्टी कमिशनर होरें जिले च किराए दी इमारतें च कम्म करा करदे आंगनवाड़ी केंद्रें गी ढाइयै नेड़मे सरकारी स्कूलें च उंदे लेई कीते जा करदे निर्माण दा बी जायजा लैता। एह् दस्सेआ गेआ जे 141 आंगनवाड़ी केंद्र बनाए जाने दा इक प्रस्ताव त्यार कीता गेदा ऐ, जिसलै कि इस मकसद लेई 127 स्कूलें दी निशानदेही कीती गेदी ऐ। डाक्टर मिन्हास होरें कठुआ दे असिस्टेंट कमिशनर रेवेन्यू होरें गी हिदायत दित्ती जे बकाया पेदे 16 आंगनवाड़ी केंद्रें गी बी मुनासिब जमीन हासल करोआई जा। जिला विकास कमिशनर राजौरी दे अभिषेक शर्मा होरें सहकारिता शोबे दी उपलब्धियें ते दुनिया दे सभनें थमां बड्डी अन्नदाने दी भंडारण योजना गी मजबूत करने गित्तै परियोजना गी लागू करने लेई इक जायजा मीटिंग दी सदारत कीती। जिला विकास कमिशनर होरें नौशैहरा च मक्क दे प्रसंस्करण दे दायरे दी जानकारी लैती, जित्थै सहकारिता सोसाइटी दे कम्मकाज दा जायजा लैता गेआ। मीटिंग च जानकारी दित्ती गेई जे ठंडा पानी च अन्नदाने दे भंडारण गित्तै जमीन देई दित्ती गेई ऐ ते इ'यै जे इंतजाम कालाकोट ते बुद्दल च करने गित्तै तेजी कन्नै कम्म कीता जा करदा ऐ। राष्ट्रव्यापी मुहिम प्रशासन गांव की ओर तैह्त रजौरी जिला प्रशासन ने जिले दे 17 ब्लाकें च शिकायतें दे नबेड़े गित्तै कैंपें दा सरिस्ता कीता। इ'नें कैंपें च पंचायत दे नुमाइंदे, समाज दे नेताएं ते बसनीकें बड़े उत्साह कन्नै हिस्सा लैता ते पानी दी सप्लाई, बिजली, सेह्त, शिक्षा, सड़क संपर्क ते कल्याणकारी स्कीमें बारै मसले चुक्के। ड्यूटी उप्पर तैनात अधिकारियें फौरी तौर उप्पर शिकायतें दे नबेड़े गित्तै हुक्म दित्ते ते बच्चें दे मसले मुतलका विभागें गी फौरी तौर उप्पर नबेड़े गित्तै भेजी दित्ते गे। उ'नें आखेआ जे इस प्रोग्राम गी सुचारू ढंगा कन्नै चलान तां जे एह्दे बेहतर नतीजे निकलन। सारे ब्लाकें च लग्गे दे कैंपें दी दिक्ख-रिक्ख गित्तै 19 नोडल अधिकारी नियुक्त कीते गेदे हे। मुल्खा च प्रधानमंत्री सूर्य घर मुफ्त बिजली योजना तैह्त 6,30,000 यूनिट कायम कीते गे न। केंद्री मंत्री प्रहलाद जोशी होरें आखेआ जे एह् योजना सरकार दी इक म्हत्तवपूर्ण स्कीम ऐ ते एह् इक लम्मी अवधि आह्ला प्रोग्राम ऐ। उ'नें आखेआ जे स्कीम तैह्त बिजली सस्ती ऐ। उ'नें एह्दे कन्नै जुड़े दे सभनें सरबंधितें गी आग्रह कीता जे ओह् इस योजना दी अमलावरी लेई जरूरी कार्रवाई करन। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।